श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम्। ॐ गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। आचार्यः श्वासने उपविश्य आचम्य अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमः। केशवनारायण माधव गोविन्द विष्णुमधुसूदन त्रिविक्रम वामन श्रीधर ऋषिकेश पद्मनाभ दामोदराय नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ॐ भूः ओम ओम आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्मा भूर्भुवस्वरो तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतेतेऽङ्घ्रियुगलं स्मरामि। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिध्रुवानीतिर्मतिर्मम। स्मृते सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषं न भजं नित्यं शरणं व्रजामि शरणं वरिम्। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्। येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः। येषाम् इन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः समस्तदेवताभ्यां नमो नमः। करिष्यमाणस्य कार्यनिर्विघ्नता सिद्ध्यर्थं प्रारिप्सितस्य कर्मणः निर्विघ्नता सिद्ध्यर्थम् आदौ श्री विश्वक्सेन विघ्नेश्वर महागणपति पूजां करिष्ये। अपहुपस्पृश्य तदङ्गं कलशपूजां करिष्ये। कलशानि गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रा समाश्रिताः मूले तत्र स्थितो मध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराः। ऋग्वेदोऽथ वैतर्वेदः सामवेदो हतर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः। आयां तदेव पूजार्थं दुरितक्षयकारिकाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। तज्जलेन पूजा द्रव्याणि प्रोक्ष्य पूजास्थलानि प्रोक्ष्य आत्मानं च प्रोक्ष्य सपरिवार समेत विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः। प्रार्थनं करिष्ये। ओं गणानां त्वा गणपतिगं ववामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो सुभिस्सीदसादनम्। ओं श्री महावल्लभगणपतये नमः। ओं भूः भुवः स्वः भूर्भुवस्वः विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः। सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुगणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि ह्यफटे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो योऽसुरैरपि सर्वविघ्नच्युते तस्मै गणाधिपतये नमः। ओं महागणाधिपतये नमः। भूर्भुवस्वः विघ्नेश्वर महागणपतिमावाहयामि। विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि। विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः। पादारविन्दयोर्पाद्यं पाद्यं समर्पयामि। हस्तेषु अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। स्नपयामि स्थानाङ्गं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। वस्त्रोपवीतार्थम् अक्षरान् समर्पयामि। दिव्यश्रीचन्दनं धारयामि। ऊर्ध्वपुण्डतिलकान् धारयामि। पुष्पैः पूजयामि। ॐ सुमुखाय नमः। एकदन्ताय नमः। कपिलाय नमः। गजकर्णकाय नमः। लंबोदराय नमः। विकटाय नमः। विघ्नराजाय नमः। गणाधिपाय नमः।
धूमकेतवे नमः घृणाध्यक्षाय नमः फालचंद्राय नमः गजाननाय नमः विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः नानाविध परिमलपत्र पुष्पांजलिं समर्पयामि धूपमाग्रापयामि धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतं योऽस्मान् धूर्वधितं धूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामासि धूपमाग्रापयामि उद्दीप्यस्वजातवेदो भग्नं निरतिं मम पशोगश्चमह्यमावह जीवनं च दिशोदिशा दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनं समर्पयामि भूर्भुवस्वः प्रोक्त्या परिशिष्टादाहनशोषणप्लावनाभिर्विशोध्य सुरभिमुद्राः प्रदर्श्य देवसवितप्रसोव विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः कदलीफलं निवेदयामि निवेदनानन्तरम् आचमनं समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् श्री सपरिवार समेत विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः ध्यानमावाहनादि समस्तोपचार पूजान् समर्पयामि विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु आचार्य पुनः प्राणानायम्य ओं भूः हरि ओं तते श्री गोविंद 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 आद्य श्री भगवतः महापुरुषस्य श्री विष्णोः आग्नेय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय पराहार्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे क्रौञ्चद्वीपे रमणिकवर्षे ऐन्द्रखण्डे मेरोः उत्तरे पार्श्वे अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिके प्रभवादिषष्ट्याः संवत्सराणां मध्ये श्री विश्वावसु नाम संवत्सरस्य उत्तरायणे ग्रीष्म ऋतौ आषाढमासे शुक्लपक्षे पौर्णमी शुभतिथौ वासरः वासरस्तु सौम्यवासरयुक्तायां मूलानक्षत्रसंयुक्तायां शुभनक्षत्रशुभयोगशुभकरणहेवं गुण विशेषेण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्रीभगवदाग्नेया भगवत्कैङ्कर्यरूपं भगवद्भागवताचार्याणां दिव्यसन्निधौ विराजमानस्य श्रीरमादेवी समेत वीरवेङ्कटसत्यनारायणस्वामिनः प्रीत्यर्थं प्रतिमासे आचरितरीत्या अद्य आषाढ गुरुव्यासपौर्णमी प्रयुक्त अनुष्ठीयमानः श्रीरमादेवी समेत श्री सत्यनारायणस्वामिनः पूजाराधनकर्मणि आगतानाम् अनागतानां सर्वेषाम् अस्माकं सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यविजयवीर्य अभय आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्षाख्य चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थम् आध्यात्मिक आदिदैविक आदिभौतिक नवनवजनिततापत्रयादि समस्तदोषनिवारणसिद्ध्यर्थं दिवमहोत्पाददुःस्वप्नदुष्यगणदौर्मनस्य दुश्चिन्तन आगामिसूचितवर्तमानवर्तिष्यमाण सकलदुष्टारिष्टदोषपरिहारसिद्ध्यर्थं रमादेवी समेत श्री सत्यनारायणस्वामी अनुग्रहप्रसादेन सर्वेषां समस्तसन्मङ्गलशुभफल अवाप्त्यर्थम् उद्योगेषु उपरि उपरि अभिवृद्धिसिद्ध्यर्थं समस्त व्यापार व्यवहार क्षेत्रे अति उन्नत प्राप्ति सिद्ध्यर्थं सर्वेषां मनसि चिंतित मनोरथ फल अवाप्त्यर्थं सर्वकार्येषु जयत्व प्राप्त्यर्थं श्री महालक्ष्मी अनुग्रह प्रसादेन सर्वेषां करिष्यमाणस्य उद्योग व्यापार व्यवहार क्षेत्रे अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं अष्टलक्ष्मी समेत महालक्ष्मी अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामी अनुग्रह प्रसादेन सर्वेषां धन कनक वस्तु वाहनादि अभिवृद्ध्यर्थं समस्त सन्मंगल शुभ फल अवाप्त्यर्थं सर्वेषां मनसि चिंतितरीत्या सकल कार्येषु परिपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं प्रतिमासे आचरितरीत्याः
अद्य आषाढ़मास व्यास पौर्णमी प्रयुक्त श्री रमादेवी समेत सत्यनारायण स्वामी देवता पूजा आराधनाख्यम आदित्यादि नवग्रह पुरस्सर कर्म साद्गुण्य देवता पुरस्सर कलश स्थापन पूर्वक सत्यनारायण स्वामी आवाहनादि षोडश उपचार पूजाराधनाख्यम अद्य आचार्य मुखेन कारयिष्ये अपहुपस्पृश्य आवाहित सपरिवार समेत महागणाधिपतये नमः प्रार्थनं करिष्ये. Devotees, please repeat. विनायक नमस्तुभ्यं नमस्ते मोदक प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विघ्नेश्वर महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि. विघ्नेश्वर महागणाधिपतये नमः. यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च. विघ्नेश्वर महागणाधिपति प्रसाद सिद्धिरस्तु. पूर्व संकल्पित रीत्या आदित्यादि नवग्रह पुरस्सर कर्म साद्गुण्य देवता आराधन कर्मणि सर्वेषां भक्त महाजनानां अस्माकं सह कुटुंबानां सर्वेषां आदित्यादि नवग्रह दोष निवारण पूर्वक आदित्यादि नवग्रह परिपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं सर्वेषां जातक गोचार दशारीत्या स्थिताः दुस्थाने स्थितग्रह स्वस्थान फलावाप्त्यर्थं सुस्थाने स्थितग्रह स्वस्थान फलावाप्त्यर्थं स्वस्थाने स्थितग्रह शुभ एकादश स्थान फल अवाप्त्यर्थं आदित्यादि नवग्रह क्रूर फल निवृत्ति द्वार सौम्य फलावाप्त्यर्थं सर्वेषां जन्म नक्षत्रे जन्म राशि वशात् नाम नक्षत्रे नाम राशि वशात् जन्म अनुजन्म त्रिजन्म नक्षत्र संधि वशात् अंतर्दशांतरांतर्दश सूक्ष्मदश प्राणदश नक्षत्र स्थिता मार्गे प्राप्त महर्दशायां प्राप्त भुक्तो भुक्तादीनां नवानां ग्रहाणां ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थिताः तेषां ग्रहाणाम् अत्यंत अतिशय शुभ एकादश स्थान फलावाप्त्यर्थं आदित्यादि नवग्रह परिपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं कर्म साद्गुण्य देवता पुरस्सर आदित्यादि नवग्रह देवता पूजाराधनाख्यम अद्य करिष्ये. प्रथमतः सूर्यग्रह जन्मः भास्कराय विद्महे महादितिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्. रक्तवर्णं रक्तगन्धं रक्तपुष्पं रक्तगन्धमाल्यानुलेपनं रक्ताश्वरक्तचत्रथपताकादिशोभितं दिव्यमेरुप्रदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकार भूषिताय अधिदेवत प्रत्यधिदेवता सहिताय सूर्याय नमः. जपा कुसुम संकाशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् अधिदेवत प्रत्यधिदेवता सहिताय सूर्यग्रहाय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रक्तसिंहासनं समर्पयामि. सोमत चंद्रग्रहाय नमः. आत्रेयसाय विद्महे रोहिणीशाय धीमहि तन्नच्चंद्र प्रचोदयात्. श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेतगन्धमाल्यां माल्यानुलेपनं श्वेताश्वते श्वेतचत्ररथ पदाकादिशोभितं दिव्यमेरुप्रदक्षिणीकुर्वाणां गृहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकार भूषिताय अधिदेवत प्रत्यधिदेवता सहिताय चंद्रग्रहाय नमः. ओम दधिशंकतुषाराभं क्षीरोदार्णवसंभवं नमामि शशिनं सोमं शंभोर्मकुटभूषणम् अधिदेवत प्रत्यधिदेवता सहिताय चंद्रग्रहाय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रक्तसिंहासनं समर्पयामि स्थापयामि पूजयामि. धर्मराजाय विद्महे लोहितांगाय धीमहि तन्नो अंगारक प्रचोदयात्. रक्तवर्णं रक्तगन्धं रक्तपुष्पं रक्तगन्धमाल्यानुलेपनं रक्ताश्वरक्तचत्रथपताकादिशोभितं दिव्यमेरुप्रदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकार भूषिताय अधिदेवत प्रत्यधिदेवता सहिताय
सूर्यग्रहस्य दक्षिण पार्श्वे दक्षिणाभिमुखम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय ओम मदः अंगारकग्रहाय नमः भूर्भुवस्वः अंगारकग्रहं ध्यायामि ध्यानं समर्पयामि रत्नसिंहासनं समर्पयामि स्थापयामि पूजयामि ओम मदः बुधग्रहाय नमः रोहिणेयाय विद्महे पीठवर्णाय धीमहि तन्नो बुधः प्रचोदयात् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय बुधग्रहाय नमः भूर्भुवस्वः बुधग्रहाय नमः सूर्यग्रहस्य ऐशान्यभागे पीठवर्णं पीठगन्धं पीठपुष्पं पीठगन्धमाल्याम्बरधरं पीठाश्वपीठचतुर्थपताकादिशोभितं दिव्यमेरुपदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकार भूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भूर्भुवस्वः बुधग्रहमावाहयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि रत्नसिंहासनं समर्पयामि स्थापयामि पूजयामि ओम बृहस्पतये नमः ओम आंगीरसाय विद्महे सुराचार्याय धीमहि तन्नो बृहस्पति प्रचोदयात् बृहस्पतये नमः भूर्भुवस्वः कनकवर्णं कनकगन्धं कनकपुष्पं कनकगन्धमाल्याम्बरधरं कनकाश्वकनकचतुर्थपताकादिशोभितं दिव्यमेरुपदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकारभूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सूर्यग्रहस्य उत्तरपार्श्वे उत्तराभिमुखं भूर्भुवस्वः बृहस्पतिग्रहं ध्यायामि ध्यानं समर्पयामि रत्नसिंहासनं समर्पयामि भार्गवाय विद्महे दिव्यदर्शनाय धीमहि तन्नः शुक्रः प्रचोदयात् श्वेतवर्णं श्वेतगन्धं श्वेतपुष्पं श्वेतगन्धमाल्याम्बरधरं श्वेताश्वश्वेतचतुर्थपताकादिशोभितं दिव्यमेरुपदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेत सर्वालंकारभूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सूर्यग्रहस्य प्राग्भागे पूर्वाभिमुखं भूर्भुवस्वः शुक्रग्रहाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि स्थापयामि पूजयामि ओम शनैश्चराय नमः छायात्मजाय विद्महे नीलवर्णाय धीमहि तन्नः सौरिः प्रचोदयात् नीलवर्णं नीलगन्धं नीलपुष्पं नीलगन्धमाल्याम्बरधरं नीलाश्वनीलचतुर्थपताकादिशोभितं दिव्यमेरो प्रदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकारभूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सूर्यग्रहस्य पश्चिमपार्श्वे पश्चिमाभिमुखं भूर्भुवस्वः शनैश्चरग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम मद राहवे नमः सैनिकेयाय विद्महे महावक्त्राय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात् राहवे नमः धूम्रवर्णं धूम्रगन्धं धूम्रपुष्पं धूम्रगन्धमाल्याम्बरधरं धूम्राश्वधूम्रचतुर्थपताकादिशोभितं अप्रदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकारभूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भूर्भुवस्वः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय रावग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि केतवे नमः ओम चित्रांगाय विद्महे धूम्रवर्णाय धीमहि तन्नः केतुः प्रचोदयात् चित्रवर्णं चित्रगन्धं चित्रपुष्पं चित्रगन्धमाल्याम्बरधरं चित्राश्वचित्रथपताकादिशोभितं दिव्यमेरु अप्रदक्षिणीकुर्वाणां ग्रहमण्डले प्रविष्टं सांगं सायुधं सवाहनं सशक्ति सपत्नी सपुत्र सपौत्र सपरिवार समेताय सर्वालंकारभूषिताय अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सूर्यग्रहस्य वायुव्यभागे दक्षिणाभिमुखं भूर्भुवस्वः केतग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि केतग्रहायनमिदमासनमिदमर्चनम् आवाहित सपरिवार समेत आदित्यादिनवग्रह पुरस्सर कर्मसात्कुण्यदेवता ओम दुम दुर्गायै नमः गम गणपतये नमः क्षेत्रपालकाय नमः अभयंकराय नमः श्रियै नमः लक्ष्मीनारायणाभ्या नमः उमामहेश्वराभ्या नमः वाणीरण्यगर्भाभ्या नमः इंद्रादि अष्टदिक्पालकदेवताभ्या नमः
ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामृतसिंहासनं समर्पयामि आवाह्य सपरिवार देवताभ्यो नमः अर्घ्यं समर्पयामि पाद्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्थापयामि स्थानाङ्गं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रोपवीतार्थम् अक्षरान् समर्पयामि दिव्यश्रीचन्दनं धारयामि ऊर्ध्वपुण्डतिलकान् धारयामि पुष्पैः पूजयामि नमः सूर्याय नमः चन्द्राय नमः अंगारकाय नमः बुधाय नमः गुरुवे नमः शुक्राय नमः शनैश्चराय नमः राहवे नमः केतवे नमः आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अथ धूपमाग्रापयामि धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतं योऽस्मान् धूर्वधितं धूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामासी धूपमाग्रापयामि मानो हि गुंसीज्जातवेदो गामस्त्वं पुरुषं जगते अभिभ्रदग्नागयिष्ठियाम परिपादय प्रत्यक्षदीपं दर्शयामि भूर्भुवस्वः प्रोक्त्या परिशिष्टाराहनशोषणप्लावनाभिर्शोध्य सुरभिमुद्राः प्रदर्श्य देवसविदप्रशोभ सपरिवार समेताय सर्वमङ्गलदिव्यविग्रहाय आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः पुरतस्थापितकदलीफलं निवेदयामि पुनराचमनं समर्पयामि ॐ हिरण्यपात्रं मदोः पूर्णं दधाति मधुव्योऽसानीति एकदा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः समस्तोपचार पूजान् समर्पयामि डिवोटीज प्लीज रिपीट नमः सूर्याय चंद्राय मंगलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमः आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः प्रार्थना नमस्कारां समर्पयामि ओम चरणं पवित्रमितिं भूमिं सम्प्रार्थ्य चरणं पवित्रं विदनं प्राणं येन भूतस्तरिति दुष्कृतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूताः अधिपाप्मानमरादिन्तरेम विष्णोरराटमसि विष्णो पृष्ठमसि विष्णोष्णप्रेस्थ विष्णोस्योरसि विष्णो द्रिपमसि वैष्णवमसि विष्णवेत्वा सर्वैः सम्मार्जयेत् ओम गन्धद्वारान्तुराधर्षा नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिवोपह्वये श्रियं गोमयोनिर्लुप्य रङ्गवल्यादलङ्कृत्य युवासुवासपरिवीत आगात् सविष्टेयान् भवति जाजमानाः तन्धीरासक्कवयवन्नयन्ति स्वाधियो मनसा देवयन्तः वस्त्रम् आच्छाद्य तस्योपरि ग्रीष्मो हेमन्तमुतनो वसन्ता शरद्वर्षा सुवितन्नो अस्तु तेषां ऋतूनागं शतशारदानां निवातये च वभये स्याम धान्यपीठं परिकल्प्य शतपत्रपद्मं विलिख्य तस्योपरि आकलशे धावति पवित्रे परिशिच्यते उक्तैर्यज्ञे च वर्धते सकलकलशं निक्षिप्य आपो वा इदगं सर्वं विश्वा भूतान्यापप्राणा वा आपपशवापो अम्राडापो विराडापस्वराडापच्चन्द्रागस्यापो ज्योतिगस्यापो योगस्यापो सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भुवस्सुव पवों शन्नो देवीरभिष्ठय आपो भवन्ति पीतये व्योरभिस्रवन्तु नः गन्धोदकं पूरयित्वा देवस्य त्वा सुविदप्रसवे त्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् ऊर्ध्वाग्रं कूर्चन् निक्षिप्य प्रभो यज्ञेश देवयन्तो अर्चन्द्यावारमो विपृथिवी ईषद्यैः येषां ब्रह्मण्यसामानि विप्रा विष्पग्भयन्ति शाखाः आम्रपल्लवा निक्षिप्य याः फलनेर्या अफला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रचोदास्तानो मुञ्जन्त्वगम्मसः ॐ नारिकेलफलं निक्षिप्य अस्मिन् कलशे देवता शरीरं ध्यात्वा अस्मिन् कलशे सपरिवार समेत रमादेवी समेत सत्यनारायण स्वामिन् ध्यात्वा ओम शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्ध्यानगम्यं
वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताख्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम ध्याये सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं वरिं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्समणिभूषितं गोविंदम गोकुलानंदम ब्रह्माद्वैरपि पूजितम सपरिवार समेताय रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामिने नमः। अस्मिन् कलशे ओं भूः भुवः सुवः भूर्भुवः स्वः रमादेवी समेत सत्यनारायण स्वामिन् रमादेवी समेत सत्यनारायण स्वामिने नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। अस्य श्री महालक्ष्मी समेत सत्यनारायण स्वामी देवता प्राणप्रतिष्ठापन महामंत्रस्य ऋग्यजस्सामतर्वाणि चंदागुंसि प्राणशक्ति परा देवता ह्रां बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकं श्री रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामी देवता प्राणप्रतिष्ठापना सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम ह्रां अंगुष्ठाभ्या नमः ह्रीं तर्जनीभ्या नमः ह्रूं मध्यमाभ्या नमः ह्रैमनामिकाभ्या नमः ह्रूं करदरकरपृष्ठाभ्या नमः ह्रां हृदयाय नमः ह्रीं शिरसे स्वाहा ह्रूं शिखायै वषट् ह्रीं कवचाय हुं ह्रूं नेत्रत्रयाय वोषट् रहस्राय पटो भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानं रक्ताम्बोधिस्तपोतोल्लसनसरोदादिरूढाकराब्जैः पाशं कोदण्डमिक्षुद्भवसिगणमप्यं कुशं पञ्चबाणान् बिभ्राणान् सृक्खपालिं त्रिनयनविलसत्पीनवक्षोरुहाढ्या देवी बालार्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्तिपरानः। ॐ ह्रां ह्रीं क्रूं क्रों यारालावशाससा हंसः हंसः सो हंसः श्री सत्यनारायण स्वामी प्राणाः प्राणाः सत्यनारायण स्वामी जीवः जीवः वाग्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाग्राणैः उच्छ्वासनिश्वासरूपेण बहिरागत्यस्मिन् कलशे सुखेन सुखं श्रियं तिष्ठन्तु स्वाहा। असनीते पुनरस्मात् चक्षुः पुनः प्राणमिहनो भोगं योगपश्येमुच्चरन्तमनुमते आनस्वस्ति अमृतं वै प्राणाः अमृतमापः प्राणानेव यथास्थानमुपह्वयते स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजा अवसानकं तावत् त्वं प्रीतिभावेन कलशेऽस्मिन् चित्रेऽस्मिन् बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु। अत्र आवाहितो भव स्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव अवकुण्ठितो भव सुप्रसन्नो भव वरदो भव शान्तो भव सुप्रसन्नो भव सर्वसिद्धिप्रदो भव। ओं प्रसीद प्रसीद प्रसीद। अस्मिन् कलशे सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः। प्राणप्रतिष्ठापन मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। किंचित यथाशक्ति नैवेद्यं निवेदनं कुर्यात्। ओं सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः निवेदयामि। ओं अतः द्वारपालक पूजां करिष्ये। पूर्वद्वारे द्वारश्रिये नमः जयाय नमः चण्डाय नमः प्रचण्डाय नमः। दक्षिणद्वारे द्वारश्रिये नमः नन्दाय नमः सुनन्दाय नमः। पश्चिमद्वारे द्वारश्रिये नमः जयाय नमः विजयाय नमः। उत्तरद्वारे द्वारश्रिये नमः सपरिवार देवता धातृविधातृवे नमः। तन्मध्ये नवरत्नखचित दिव्यसिंहासनस्योपरि महालक्ष्मी समेत सत्यनारायण स्वामिने नमः। द्वारपालक पूजां समर्पयामि। ओं प्रुमाराशक्तिये नमः। कूर्मासनाय नमः कूर्माय नमः। सिंहासनाय सिंहाग्ने नमः कूर्माय नमः। ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः अनैश्वर्याय नमः मूलाय नमः नालाय नमः पत्रेभ्यो नमः केसरेभ्यो नमः
कर्णिकायै नमः सं सत्त्वगुणाय नमः सं रजोगुणाय नमः सं तमोगुणाय नमः ओं ब्रह्मणे नमः अं विष्णवे नमः इम ईशानाय नमः मध्ये नवरत्नखचितसिंहासनस्योपरि महालक्ष्मी समेत सत्यनारायण स्वामिने नमो नमः पीठपूजां समर्पयामि इंद्रादिष्टदिक्पालकपूजां करिष्ये इंद्राय सुराधिपतये नमः अग्नेः तेजोधिपतये नमः यमाय धर्माधिपतये नमः वरुणाय यमाय धर्माधिपतये नमः निरतरक्षणोधिपतये नमः वरुणाय जलाधिपतये नमः वायुवे प्राणाधिपतये नमः कुबेराय धनाधिपतये नमः ईशानाय पशुपतये नमो नमः आदित्याय इंद्राय अष्टदिक्पालक समेत सत्यनारायण स्वामी परब्रह्मणे नमो नमः दिक्पालक पूजां समर्पयामि तद्विष्णो परमं वरगं सदा पश्यन्ति सूरयाः दिवि वचक्षुरातातं तद्विप्रासो विपन्यभोजाग्रवागं सस्समिन्दते विष्णोर्यत्परमं पदम् आगच्छानन्तदेवेश तेजोराचे जगत्पते इमां मया कृतां पूजां ग्रहाण पुरुषोत्तम सपरिवार समेत सत्यनारायण स्वामिने नमः ओम रत्नसिंहासनार्थं योगासनं महादिव्यं नानारत्नसुशोभितं सुवर्णेन हितं देवाग्रहाण पुरुषोत्तम नानारत्नैः समायुक्तं स्वर्णतेजो विभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां रत्नसिंहासनं समर्पयामि रत्नसिंहासनार्थम् अक्षरान् समर्पयामि ओम देवदेव जगन्नाथ प्रणतार्तिहर प्रभो ग्रहाणपाद्यं पुष्पाद्यं परमात्मन् नमोस्तुते नारायण नमस्ते सूनरकाण्डवतारक ग्रहाणपाद्यं देवेश मम सौख्यं विवर्धय सत्यनारायण स्वामिने नमः पादारविन्दयोर्पाद्यं पाद्यं समर्पयामि सत्यानंद देवेश पुराण पुरुषोत्तम अर्घ्यं ग्रहाण भगवन् गन्धपुष्पाक्षैर्तं व्यक्ताव्यक्तस्वरूपाय ऋषिकापतये नमः मया निवेदितो भक्त्याः अर्घ्योऽहं प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः हस्तेषु अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि ओम व्यक्ताव्यक्तस्वरूप मन्दाकिन्यासु यद्वारि सर्वपापहरं शुभं तदिदं कल्पितं देवा सम्यगाचमनं कुरु सत्यनारायण स्वामिने नमः मुखे आचमनीयम् आचमनीयम् आचमनीयं समर्पयामि तदिक्षीरकृतोपेदं शर्करा मधुसंयुतं मधुपर्कं गृहाणत्वं सच्चिदानन्दविग्रह सत्यनारायण स्वामिने नमः स्नानाङ्गपूर्वे मधुपर्कं निवेदयामि ओम गंगा गोदावरी चैव पयोष्ठी यमुना तथा सरस्वती आदि तीर्थानि स्नातुं देव समर्पितं सपरिवार समेत सत्यनारायण स्वामिने नमः आपो इत्थामयो बुभस्तानवूर्जे ददातना हिरणाय चक्षसे यो पश्यवतमोरधत्तस्य भाजयते अनः उषधीरिव मातरः तस्मादरङ्गमाबभो यश्चक्यया जजिन्वता आपो जनयथाचनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानाङ्गं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम सपरिवार समेताय सत्यनारायण स्वामिने नमः स्नानानंतर शुद्धाचमनीयं समर्पयामि वेदसूक्तसमायुक्ता यज्ञसामसमन्विता सर्ववर्णप्रदो देवा वाससी प्रतिगृह्यतां सत्यनारायण स्वामिने नमः वस्त्रार्थं साक्षतनूतनवस्त्रं धारयामि वस्त्रार्थम् अक्षरान् समर्पयामि ब्रह्मा विष्णुमहेशश्च निर्मितं ब्रह्मसूत्रकं यज्ञोपवीतदारेण प्रियतां कमलापतिः श्री सत्यनारायण स्वामिने नमः यज्ञोपवीतं धारयामि यज्ञोपवीतार्थम् अक्षरान् समर्पयामि ओम रमादेवी समेत सत्यनारायण स्वामिने नमः चंदना अगर कस्तूरी कुंकुमाद्यै सुमनोहरं विलेपनं सुरक्षेष्टा धारया ज्ञानवारका सपरिवार समेताय सत्यनारायण स्वामिने नमः दिव्य श्री चंदनं धारयामि चंदनस्योपरि सपरिवार देवताभ्यो नमः शालेयान् अक्षतान् श्वेतान् चंद्राभान् विमलान् शुभान् ग्रहाण पुरुष देवेश पुराण पुरुषोत्तम आभरणार्थे अक्षतान् समर्पयामि माल्यानि च सुगन्धीनि मालित्यादीनि च प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां सपरिवार समेताय सत्यनारायण स्वामिने नमः मल्लिकादि नानाविध पुष्पमालिकान् समर्पयामि हरिद्रारिञ्जिते देवी सौभाग्यदायिनी हरिद्रान्ते प्रदस्यामि ग्रहाण त्रिपुराम्बिके सपरिवार समेताय
सत्यनारायणस्वामिने नमः हरिद्राचूर्णं समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते कुङ्कुमचूर्णं समर्पयामि सपरिवार समेत सत्यनारायणस्वामिने नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पमालिकान् समर्पयामि पूर्वसङ्कल्पितरीत्या सत्यनारायणस्वामि अनुग्रह प्रसादसिद्ध्यर्थम् अंगपूजा पुष्पपूजा पत्रपूजा नामार्चनपूजा पूर्वक अष्टोत्तरशतनामावलिर्चन पूजां करिष्ये प्रथमतः अंगपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः पादौ पूजयामि सत्यात्मने नमः गुल्पौ पूजयामि सत्यनिधये नमः जानुनी पूजयामि सत्यनिधये नमः जङ्के पूजयामि सत्याधीशाय नमः ऊरून् पूजयामि सत्यरूपाय नमः गुह्यं पूजयामि सत्यसेव्याय नमः जघनं पूजयामि सत्यवटवे नमः कटिं पूजयामि सत्योदराय नमः उदरं पूजयामि सत्यधर्माय नमः हृदयं पूजयामि सत्यकामाय नमः पार्श्वौ पूजयामि सत्येष्ठाय नमः पृष्ठदेहं पूजयामि सत्यपरायणाय नमः स्कन्दौ पूजयामि सत्यशौर्याय नमः बाहून् पूजयामि सत्यवक्षाय नमः हस्तौ पूजयामि सत्यसन्तुष्टाय नमः कंठं पूजयामि सत्यवेदाय नमः वदनं पूजयामि सत्याच्युताय नमः नासिकां पूजयामि सत्यशर्माय नमः श्रोत्रे पूजयामि सत्यपूर्णाय नमः नेत्रे पूजयामि सत्यौषधाय नमः भ्रुवौ पूजयामि सत्यानन्दाय नमः भ्रूमध्यं पूजयामि सत्यवपुषे नमः ललाटं पूजयामि सत्यग्रहरूपिणे नमः शिरं पूजयामि सत्यनारायणस्वामिने नमः सर्वाणि अंगानि पूजयामि सत्यनारायणस्वामिने नमः पुष्पपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः चम्पकपुष्पं समर्पयामि सत्यात्मने नमः जाजीपुष्पं समर्पयामि सत्यनिधये नमः खल्लारपुष्पं समर्पयामि सत्यसङ्कल्पाय नमः शतपत्रपुष्पं समर्पयामि सत्याधीशाय नमः कमलपुष्पं समर्पयामि सत्यरूपाय नमः मल्लिकापुष्पं समर्पयामि सत्यसेव्याय नमः सेवन्तिकापुष्पं समर्पयामि सत्यवर्माय नमः इरवन्तिकापुष्पं समर्पयामि सत्योदराय नमः करवीरपुष्पं समर्पयामि सत्यधर्माय नमः गिरिकर्णिकापुष्पं समर्पयामि सत्यकामाय नमः हतसीपुष्पं समर्पयामि सत्येष्ठाय नमः पारिजातपुष्पं समर्पयामि सत्यनारायणाय नमः पुन्नागपुष्पं समर्पयामि सत्यशौर्याय नमः कुन्दपुष्पं समर्पयामि सत्यक्षयाय नमः मालतीपुष्पं समर्पयामि सत्यसन्तुष्टाय नमः केतकीपुष्पं समर्पयामि सत्यदक्षाय नमः मन्दारपुष्पं समर्पयामि ओं सत्याच्युताय नमः पाटलीपुष्पं समर्पयामि सत्यवर्मणे नमः अशोकपुष्पं समर्पयामि सत्यपूर्णाय नमः दाडिमीपुष्पं समर्पयामि सत्यानन्दाय नमः देवदारपुष्पं समर्पयामि सत्यवपुषे नमः सुगन्धराजपुष्पं समर्पयामि सत्यग्रहरूपिणे नमः अर्कपुष्पं समर्पयामि श्री सत्यनारायणस्वामिने नमो नमः नानाविधपुष्पाणि समर्पयामि सत्यनारायणस्वामिने नमः पत्रपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि सत्यात्मने नमः जाजीपत्रं समर्पयामि सत्यात्मने नमः चम्पकपत्रं समर्पयामि सत्यसङ्कल्पाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि सत्याधीशाय नमः दूर्वायुग्मपत्रं समर्पयामि सत्यरूपाय नमः सेवन्तिकापत्रं समर्पयामि सत्यसेव्याय नमः मरुगपत्रं समर्पयामि सत्यौषधाय नमः सुगन्धराजपुष्पं समर्पयामि सत्यधर्माय नमः विष्णुक्रान्तिपत्रं समर्पयामि सत्यकामाय नमः माचीपत्रं समर्पयामि सत्येष्टाय नमः मल्लिकापत्रं समर्पयामि सत्यपरायणाय नमः हिरवन्तिकापत्रं समर्पयामि सत्यशौर्याय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि सत्यदक्षाय नमः पारिजातपत्रं समर्पयामि सत्यसन्तुष्टाय नमः तारिमीपत्रं समर्पयामि सत्यवेदाय नमः पदरीपत्रं समर्पयामि सत्याच्युताय नमः देवदारपत्रं समर्पयामि सत्यवर्मणे नमः शमीपत्रं समर्पयामि सत्यपूर्णाय नमः
सूतपत्रं समर्पयामि सत्येश्वराय नमः आमलकपत्रं समर्पयामि सत्यानन्दाय नमः वटपत्रं समर्पयामि सत्यवपुषे नमः कमलपत्रं समर्पयामि सत्यग्रहरूपिणे नमः वेणपत्रं समर्पयामि सत्यनारायणस्वामिने नमो नमः ओं नानाविधपत्राणि समर्पयामि ओं केशवाय नमः ओं नारायणाय नमः ओं माधवाय नमः ओं गोविन्दाय नमः ओं विष्णवे नमः मधुसूदनाय नमः ओं त्रिविक्रमाय नमः ओं वामनाय नमः ओं श्रीधराय नमः ओं ऋषिकेशाय नमः ओं पद्मनाभाय नमः ओं दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः ओं प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः ओं नारसिंहाय नमः ओं अच्युताय नमः ओं जनार्दनाय नमः ओं उपेन्द्राय नमः ओं श्रीकृष्णाय नमः ओं सत्यदेवाय नमः ओं सत्यात्मने नमः ओं सत्यभूताय नमः ओं सत्यपुरुषाय नमः ओं सत्यनाथाय नमः ओं सत्यसाक्षिणे नमः ओं सत्ययोगाय नमः ओं सत्यज्ञानाय नमः ओं सत्यज्ञानप्रियाय नमः ओं सत्यनिधये नमः ओं सत्यनिधये नमः ओं सत्यसंभवाय नमः ओं सत्यप्रभवे नमः ओं सत्येश्वराय नमः ओं सत्यकर्मणे नमः ओं सत्यपवित्राय नमः ओं सत्यमङ्गलाय नमः ओं सत्यगर्भाय नमः ओं सत्यप्रजापते नमः ओं सत्यविक्रमाय नमः ओं सत्यसिद्धिदाय नमः ओं सत्याच्युताय नमः ओं सत्यवीराय नमः ओं सत्यबोधाय नमः ओं सत्यधर्माय नमः ओं सत्याग्रजाय नमः ओं सत्यसन्तुष्टाय नमः ओं सत्यवराहाय नमः ओं सत्यपरायणाय नमः ओं सत्यपूर्णाय नमः ओं सत्यौषधाय नमः ओं सत्यशाश्वताय नमः ओं सत्यप्रवर्धनाय नमः ओं सत्यविभवे नमः ओं सत्यज्येष्ठाय नमः ओं सत्यविक्रमणे नमः ओं सत्यधन्विने नमः ओं सत्यमेधाय नमः ओं सत्याधीशाय नमः ओं सत्यकृतवे नमः ओं सत्यकालाय नमः ओं सत्यवत्सलाय नमः सत्यवसवे नमः ओं सत्यमोघाय नमः सत्यरुद्राय नमः ओं सत्यब्रह्मणे नमः ओं सत्यामृताय नमः ओं सत्यवेदांगाय नमः ओं सत्यचतुरात्मने नमः ओं सत्यभोक्त्रे नमः सत्यशुचे नमः ओं सत्यार्चिताय नमः ओं सत्येन्द्राय नमः ओं सत्यशंकराय नमः ओं सत्यस्वर्गाय नमः ओं सत्यनियमाय नमः ओं सत्यमेधाय नमः ओं सत्यवेद्याय नमः ओं सत्यपीयूषाय नमः सत्यमायाय नमः सत्यमोहाय नमः ओं सत्यसुरानन्दाय नमः सत्यसागराय नमः ओं सत्यतपसे नमः ओं सत्यसिंहाय नमः ओं सत्यमृगाय नमः सत्यलोकपालकाय नमः ओं सत्यस्थिताय नमः ओं सत्यौषधाय नमः सत्यदिक्पालकाय नमः ओं सत्यधनुर्धराय नमः सत्याम्बुजाय नमः सत्यवाक्याय नमः ओं सत्यगुरवे नमः ओं सत्यन्यायाय नमः ओं सत्यसाक्षिणे नमः सत्यसम्प्रदाय नमः सत्यसम्प्रदाय नमः ओं सत्यवन्नये नमः ओं सत्यवायवे नमः ओं सत्यशिखराय नमः ओं सत्यानन्दाय नमः ओं सत्याधिराजाय नमः सत्यश्रीपादाय नमः ओं सत्यगुह्याय नमः सत्योदराय नमः सत्यहृदयाय नमः ओं सत्यकमलाय नमः ओं सत्यनालाय नमः ओं सत्यस्ताय नमः ओं सत्यबाहवे नमः ओं सत्यमुखाय नमः ओं सत्यदंश्राय नमः ओं सत्यनासिकाय नमः ओं सत्यश्रोत्राय नमः सत्यचक्षुषे नमः सत्यशिरसे नमः ओं सत्यमकुटाय नमः ओं सत्याभरणाय नमः ओं सत्यायुधाय नमः ओं सत्यश्रीवल्लभाय नमः सत्यगुप्ताय नमः ओं सत्यपुष्कराय नमः ओं सत्यदृढाय नमः ओं सत्यभामार्ताय नमः सत्यग्रहरूपिणे नमः ओं सत्यप्रहरणायुधाय नमः ओं श्री सत्यनारायणस्वामी देवताभ्यो नमो नमः ओं अष्टोत्तरशतनामावली पूजां समर्पयामि। ओम धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतं यो अस्मान् धूर्वति तन्दूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामासीदुपमाग्रापयामि मानो हि गुंसीज्जातवेदो गामस्त्वं पुरुषं जगते अभिप्रदग्न आगयिष्यामा परिपातय प्रत्यक्षदीपं दर्शयामि भूर्भुवस्वः प्रोक्षापरिचिच्चाराहनशोषणप्लावनापरिचोद्य सुरभिमुद्राः प्रदर्शादेव सविदप्रसोवा शर्करा मधुसंयुक्तं दधिक्षीरसमर्पि सुसर्पिषं पक्वान्नं च मध्यादत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्
भूर्भुवस्वः प्रोक्ष्या परिचित्य दाहन शोषण प्लावनाभिर्षोद्या सर्वमुद्राः प्रदृश्य सपरिवार समेताय श्री रमा देवी समेत श्री वेंक सत्यनारायण स्वामिने नमः। सपाद महाभक्ष्यं महानैवेद्यं निवेदयामि। नारीकेलखण्डद्वये सेव्यफलं निवेदनं कदलीफलम् एतत्सर्वं महानैवेद्यं निवेदयामि। मध्ये मध्ये अमृतपानीं स्वरस्तं प्रक्षालयं पादं प्रक्षालय मुखं प्रक्षालयामि। कण्डूषणमाचमनीयं समर्पयामि। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। उपचारदीपं दर्शयामि। योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति। एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। राजाधिराजाय प्रसह्य साजिने नमो वयं वै ईश्वरवनाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै ईश्वरवनो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्परोर्नमः। अन्तच्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वकं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदाप आपो ज्योतिरसो अमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुवरों। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। सपरिवार समेताय रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामिने नमः। वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। प्रकृष्टपापनाशाय प्रकृष्टफलसिद्धये प्रदक्षिणं करोमि त्वा प्रसीद पुरुषोत्तम। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जनार्दन। अनन्तकोटिप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि। छत्रचामरान् समस्तोपचारान् समर्पयामि। ओम अग्निमीले प्रोईतं यज्ञस्य देव मृत्युजं होतार्मृतराधामं। हरिः ओं हरिः ओं ऋषेत्वोर्जेत्वा भाजवस्थो भाजवस्थ देवो वत्सविदार्प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मणे। हरिः ओं हरिः ओं अग्न आयाय वीतये गृणानो अव्यदातये निहोता सच्चिबर्हिषि। हरिः ओं हरिः ओं शन्नो देवीरभिष्ठया आपो भवन्तु पीतये शम्यो रविस्रवन्तनः। हरिः ओं हरिः ओं शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्पर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः। नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतुं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्भक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्। ओम शान्तिः शान्तिः शान्तिः। आद्यं पुरुषमीशानं पुरुभूतं पुरस्कृतं ऋतमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तकं सनातनं। स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीमहीषाः। गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। सर्वं श्री रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामी देवता पादार्पणमस्तु। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। ओम तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरातातं तद्विप्रासो विपन्यभोजाग्रभागं सस्समिन्दते विष्णोर्यत्परमं पदम्। मूलमन्त्रजपं करिष्ये। ओम नमो नारायणाय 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 ओम नमो नारायणाय
ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय. Devotees, it is now the time to hear Satyanarayana Katha. We will begin with the first chapter. Once upon a time, the great Shaunak Muni and 88,000 other rishis assembled in the forest called Naimisharanya. Maharishi Suta, who was well versed in narrating the Puranas, was also present at that time. Shaunak Muni asked Maharishi Suta, O Maharishi, please tell us about a way by which mankind can attain salvation. Maharishi Suta answered, even the great sage Narada asked Lord Mahavishnu the very same question. Listen very carefully as I am going to tell you what Lord Mahavishnu himself told to Narada Muni. During his travels to the various worlds, sage Narada came to visit the earth. There he saw people suffering in their lives due to their past karmas. Narada Muni was moved by witnessing such suffering and thought of Lord Narayana, who is ever so kind and of all for his devotees. So sage Narada traveled to Vaikuntha, the abode of Lord Narayana. There he saw the beautiful sight of Lord Vishnu, adorned with his conch, discus, mace, and lotus in his 4 hands, and with a garland around his neck. Narada spoke humbly, O Supreme Lord, the Savior of the destitute and troubled, I surrender at thy feet. Lord Vishnu asked, Dear Narada, why you have come here? Tell me what is troubling you and what you want, and I will fulfill all your wishes. Narada responded by saying, O Bhagavan, people on the earth are suffering in many ways as a result of their own past sinful deeds. Please bestow thy grace and tell me how they can be helped and how to end their suffering. Lord Narayana spoke to Narada as follows. Narada, because of your kindness and your wish to help mankind, you have asked me these questions, and because of my kinship with you, I will give you the answers. Mankind can be rid of all its sufferings by observing the Satyanarayana Vrata. This Vrata, when performed according to the religious rites, will bring happiness, peace of mind, and prosperity in this life and liberation beyond. On hearing these words, Narada was filled with joy and said, O Lord, in your infinite grace, please tell me the details involved in observing this Vrata and the fruits and positive effects of such observances. Lord Narayana responded by saying, on a full moon day, one must gather one's friends and relatives, perform the puja in the evening with devotion, and offer fruit, ghee, milk, curd, butter, wheat flour, sugar, and honey to the Lord. After the puja is finished, the story of Lord Satyanarayana must be read to one and all present for the puja. After reading the story, prasada must be distributed to all. The assembled Brahmins must also be fed and gift must be given to them. If the puja is thus performed, it will bring fulfillment of one's wishes. Particularly in this Kali Yuga, this brings contentment to the devotees observing the puja. With this, we end the first chapter of Satyanarayana Katha in the Revakanta of Skanda Purana. Bholo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Narayanaya Vitmahe Vasudevaya Dhimahi. Tanno Vishnu Prachodayat. Bholo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Now let us hear the second chapter. Maharishi Suta continued his narration. O learned rishis, tell me the stories about devotees who performed this puja in the past and achieved greatness. Once there lived a poor Brahmin in the city of Kashi. Plagued by his hunger, he used to wander around every day. Lord Vishnu, who is all kindness, appeared before the Brahmin in the form of an old man and asked, Why are you wandering around aimlessly? The poor Brahmin responded, Sir, I am a very poor Brahmin, unable to bear the pangs of hunger. I wander around begging for alms. If you know a way to help me out of my misery, pray, tell me please. Whereupon Lord Vishnu, who was in the guise of an old man, said, O Brahmin, Lord Satyanarayana bestows his grace on his devotees and removes their sorrows. So you should also observe this vrata and reap its benefit. Lord Vishnu then explained the details of the puja to the poor Brahmin and disappeared.
The poor Brahmin immediately resolved to perform the Satyanarayana Pooja. After a sleepless night, he got up early in the morning and went to beg for alms. His mind was fixed only on the puja. That day, he got a lot of money with which he bought the necessary materials which was prescribed to him earlier by the Lord himself, and then performed the puja with his friends and relatives. With the grace of Lord Satyanarayana, he was able to come out of his poverty and led a contented life. He continued performing this puja every month and finally attained moksha. The assembled rishis who were listening to the Maharishi then asked, "O great one, please tell us in detail who else performed this puja." Maharishi Suta then continued his narration. One day, when the poor Brahmin from Kashi was performing the Satyanarayana Pooja, a woodcutter entered his house and asked for water. Seeing the puja being performed, the woodcutter inquired about the puja and its purpose. The Brahmin from Kashi, who is now prosperous due to Lord Satyanarayana's grace, spoke as follows. This is called the Satyanarayana Pooja. Anyone who performs this puja will get riches. I myself have been bestowed with wealth. The woodcutter was delighted to hear about the puja. He learned the proper way to perform the puja, ate the prasad, and went on his way. With Lord Satyanarayana in his thought, he resolved in his mind that he will perform the puja with whatever money he made that day. He went to the area in the city where rich people lived and sold the wood for a good profit. With that money, he bought ghee, sugar, honey, butter, curd, milk, flour, and fruits and performed the puja properly with devotion, along with his friends and relatives. By Lord Satyanarayana's grace, he too acquired enormous wealth and lived comfortably and attained salvation. With this, we end the second chapter of Satyanarayana Katha in the Reva Kanta of Skanda Purana. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Narayanaya Vidmahe Vasudevaya Dhimahi. Tanno Vishnu Prachodayat. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. We are now in chapter 3. Maharishi Suta continued, O best of ascetics, I will tell you yet another story. Long time ago, there lived a wise king called Alkamuka. He had mastered all his senses and always spoke the truth. He went to the temple every day and gave gift to the learned Brahmins. His lotus-faced wife was a pure and pious woman. One day, the royal couple was performing the Satyanarayana Pooja on the banks of river Bhadrashila. At that time, a merchant called Sadhu sailed by on a boat full of merchandise. Seeing the king performing the puja, Sadhu stopped by the boat and then got off and addressed the king humbly. O king, would you kindly tell me what you are doing with such devotion and concentration? The king replied by saying, O Sadhu, I have no children. In order that I may be blessed with children, I am worshipping the Almighty Lord Satyanarayana. On hearing this, Sadhu said to the king softly and with respect, O king, kindly let me know how to perform this puja. I would also like to observe this vrata as I too have no children. The king proceeded to give Sadhu the merchant all the details about performing the puja. Sadhu returned home happily and told his wife about his encounter with the king and informed her that he has resolved to perform the Satyanarayana Pooja after a child is born. By the divine grace, Sadhu's wife Leelavati conceived a child, and in due course a beautiful daughter was born to Sadhu and his wife. They named their child as Kalavati. Sadhu did not perform the puja after the daughter's birth, and Leelavati dutifully reminded him about his promise to perform the puja. Sadhu said he will perform the puja once his daughter Kalavati got married. Sadhu then put the whole matter out of his mind and carried on with his work and daily life. In the meantime, Kalavati grew up and blossomed into a lovely girl. Sadhu sent out word to find a suitable groom for his daughter. One of his messengers found a young and handsome boy from a Vaishya family from Kanchananagar. Sadhu found the boy to be a suitable match for his beautiful daughter Kalavati. He celebrated his daughter's wedding with great pomp and show. But unfortunately, Sadhu completely forgot about his promise to perform the Satyanarayana Pooja, for which he was soon to learn a big lesson about the importance of keeping serious promises, especially ones that are related to the kind and all-knowing Lord Satyanarayana. One day, Sadhu set out on a business trip with his son-in-law. He stopped to trade in the city called Ratnapura, which was ruled by King Chandraketu.
then even started to unfold as per the will of Lord Satyanarayana. Some thieves robbed King Chandraketu's treasury and were running away. The king's soldiers gave them hot pursuit. The frightened thief threw all the things they had stolen from the palace near Sadhu and his son-in-law on their boat. The king's soldiers found the stolen goods near Sadhu and his son-in-law, and hence arrested them and brought them before the king. Lord Satyanarayana's Maya was in full force by now. Without proper questioning, the king ordered that the Sadhu and his son-in-law be chained and thrown into prison. Again, because of the Maya of the Lord, no one paid any attention to what Sadhu had to say in his own defense. King Chandraketu's soldiers also had confiscated all the merchandise of Sadhu and his son-in-law. Meanwhile, some robbers broke into Sadhu's house at his hometown and stole all the valuables. Sadhu's family therefore lost all their possessions. One day, due to extreme hunger, Kalavati left the house and wandered around looking for the food. She arrived at the house where Satyanarayana Pooja was being performed. When the puja was completed, she gladly accepted and took the prasad that was handed to her. Leelavati asked her daughter where she had been, and Kalavati narrated her experience about the Satyanarayana Pooja in some Brahmin's house. Leelavati remembered her husband's promise about the performing this puja. Hence, she herself resolved to observe the vrata. She assembled her relatives and friends and performed the puja and prayed that Lord forgives all the sins committed by her family. The magnanimous Lord was pleased with Leelavati's prayer. So the Lord appeared in the King Chandraketu's dream and ordered him to release Sadhu and his son-in-law as they were innocent. Lord Satyanarayana also warned the king that he must follow the orders, or else he will face terrible consequences and risk of losing his entire kingdom and his family. Hence, very next morning, King Chandraketu informed his counselors about his dream and ordered that the two merchants be freed. Sadhu and his son-in-law stood before the king in fright, but the king asked for their forgiveness for his mistake and gave them large gift and also returned their merchandise which his soldiers had confiscated from them earlier. The king then bade farewell to Sadhu and his son-in-law. With this, we end the third chapter of Satyanarayana Katha in the Revakanta of the Skanda Purana. Bolo Shri Satyanarayana Bhagavan ki jai. Narayanaya Vitmahe Vasudevaya Dhimahi Tanno Vishnu Prachodayat. Bolo Shri Satyanarayana Bhagavan ki jai. Now let us listen to the fourth chapter of Satyanarayana Katha. Sadhu and his son-in-law loaded their boat with riches given to them by the king and sailed to their homeward. Sadhu's earnest with respect to the devotion to the Lord in the past is still questionable, and he was therefore subject to testing by the Lord if he so desired. Lord Satyanarayana appeared before Sadhu in the form of an ascetic and asked him what he was carrying in his boat. Without even realizing that the ascetic was indeed Lord Satyanarayana himself, Sadhu mockingly said, "You ascetic, were you thinking of stealing my things from the boat? We do not have any valuables in the boat anyway. All we have are some leaves and creepers." Hence the ascetic told to Sadhu, "So be it," and departed in great haste and stood by the shore. When Sadhu went back to the boat, he discovered to his horror that the boat was really filled with leaves and creepers, as he had falsely told the ascetic. Sadhu fainted upon seeing this sight, but he was revived by his son-in-law, who thoughtfully said, "This must be the curse of ascetic. He must be a mystic. Let us go and ask for forgiveness." The two merchants went to the seashore, where the ascetic was meditating. They fell at his feet and repeatedly begged for their forgiveness. Pleased by Sadhu's action, the kind and magnanimous Lord Satyanarayana said, "Sadhu, do not weep. You suffered because you broke your promise again and again." On hearing this, Sadhu again prayed to Lord Satyanarayana by saying, "O Lord, even Brahma and other devas cannot comprehend your form completely. How can I, with my limited knowledge, comprehend your various forms? I pray to you according to my limited knowledge. So please show me your true form and bless me." Upon hearing this prayer,
Lord was pleased and granted his wishes and restored Sadhu's merchandise on the boat and disappeared. The two merchants then joyfully sailed homeward. On reaching their hometown, they sent a messenger to their respective wives so as to inform them about their safe arrival. At that time, Leelavati and Kalavati were in the middle of performing the Satyanarayana Pooja. Leelavati completed the puja properly and asked Kalavati to do so as well. Leelavati then hurried to the shore to meet her husband. In her eagerness, Kalavati rushed through the puja and ran to meet her husband without taking her prasad. This action of Kalavati was clearly an indicator of her lack of sincerity in the puja, which to her was a lower priority when compared to meeting her husband. Kalavati learned her lesson quickly. Without any reason, due to the Lord's Maya, Kalavati saw that the boat had been capsized and her husband had drowned. Kalavati started weeping with great sorrow at the turn of events. Sadhu was at a loss to know what to do, but still wanted to help his daughter Kalavati. He announced momently that he will be performing the Satyanarayana Pooja and prayed to the Lord Satyanarayana again and again. At this juncture, Lord Satyanarayana, who is the savior of sinners, was very pleased, and his voice was heard to say, "O Sadhu, your daughter did not took the prasad and thus did not finish the puja properly in her haste to see her husband. Let her go home, have the prasad and return." With full faith in the Lord, Kalavati, who was now remorseful by this time, rushed home, took the prasad and with a great devotion. When she returned to the seashore, she found her husband back in the boat. Then Sadhu returned home happily with his wife, daughter, son-in-law. Since then, Sadhu never failed to perform the Satyanarayana Pooja every full moon day. With the Lord's grace, he enjoyed all the comforts in this world and finally attained moksha. With this, we end the 4th chapter of Satyanarayana Katha in the Reva Kanta of Skanda Purana. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Narayanaya Vidmahe Vasudevaya Dhimahi. Tanno Vishnu Prachodayat. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Now let us hear the last chapter, which is 5th chapter. Maharishi Suta continued, "Once there was a king called Tungadhvaja who underwent a lot of misery after refusing the prasad from the Satyanarayana Pooja. One day after hunting, he was sitting under a shady tree. Some cowards were performing the Satyanarayana Pooja nearby. The king, in his vanity, refused the prasad they offered. Whereas when he reached his palace, he found that his kingdom, his 100 sons, his wealth, and everything got destroyed. Then it occurred to him that Lord Satyanarayana was probably not pleased with him. He went back to the cowards, prostrated himself before Lord Satyanarayana's altar, and performed the puja with great devotion. Lord Satyanarayana showered his blessings, and the king regained everything he had lost earlier. He lived happily and reached the Vaikunta after his demise. Maharishi Suta said, "O holy man, I have narrated to you the Satyanarayana Katha, which was originally told by Lord Vishnu to sage Narada. By observing this vrata, mankind can attain moksha. In this Kali Yuga, observance of the vrata can lead to gratification of one's wishes." Maharishi Suta concluded his narration by telling the assembled rishis what blessings were given by the Lord to the people in the above stories. The poor Brahmin of Kashi was reborn as Sudhama, the friend of Lord Krishna, who was blessed by Lord Krishna with prosperity and moksha. The woodcutter was reborn as Guha, who devotedly served Lord Rama and attained moksha. King Alkamukha was reborn as Dasharatha, the father of Lord Rama himself. Sadhu was reborn as King Mayuradhvaja, who won the test of Lord Krishna, who administered to him by offering his body to be cut into 2 halves and offered for charity. King Tungadhvaja was reborn as Manu, the writer of laws, who gave mankind the code of conduct for righteousness. With this, we end the 5th chapter and the narration of Maharishi Suta, after which Saunak and all other rishis returned to their respective places. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Narayanaya Vidmahe Vasudevaya Dhimahi. Tanno Vishnu Prachodayat. Bolo Sri Satyanarayana Bhagavan ki jai. Devotees, please repeat.
नमामि नमामि नारायण नारायण पादपङ्कजं पादपङ्कजं करोमि करोमि नारायण नारायण पूजनं सदा पूजनं सदा वदामि दधामि नारायण नारायण नाम निर्मलं नाम निर्मलं स्मरामि स्मरामि नारायण नारायण तत्त्वमव्ययम् तत्त्वमव्ययम् नमस्ते नमस्ते सत्यदेवेश सत्यदेवेश नमस्ते नमस्ते करुणाकर करुणाकर नमस्ते नमस्ते सत्यवागीश सत्यवागीश नमस्ते नमस्ते सत्यसुप्रभो सत्यसुप्रभो सत्यनारायणं सत्यनारायणं देवं देवं वन्देऽहं वन्देऽहं कामदं विभुं कामधं विभुं लीलया लीलया विततं विश्वं विततं विश्वं येन तस्मै येन तस्मै नमो नमः नमो नमः रमादेवी समेत रमादेवी समेत सत्यनारायणस्वामिने नमः सत्यनारायणस्वामिने नमः प्रार्थना प्रार्थना नमस्कारान् नमस्कारान् समर्पयामि समर्पयामि ॐ तद्विष्णोः परमं वरगं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरातातं तद्विप्रासो विपन्यभो जाग्रभागं सस्समिन्दते विष्णोर्यत्परमं पदं नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् रमादेवी समेत श्री सत्यनारायण स्वामिने नमो नमः पंचारतिदीपं दर्शयामि जय बोलो सत्यनारायण भगवान की जय We request all the devotees to please come near the altar to receive the